मैं काकर घर के हूँ बताऊँ? बता। हमर डौका घर के हन। सबे तो अपन डौका घर के होथे हो। हैं? सबे अपन डौका घर के होथे। जिसे देख मेरा दिल धड़का, कोई सांस लगती है। जिसे देख मेरा दिल धड़का, कोई सांस लगती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी खालिद की। आई, कोन बात ते हरस गा? मैं का जानत हों ते हा इसने रबे की। मैं कैसे मुसीबत में मैं फंसे हूँ, मैं जानूँ। खोपली गांव में नाचा होथे, नाचा के जगह साला डांसर नहीं आथे, पूरा पब्लिक भागत हे, त मोला मजबूरी में डांसर बनना पड़त हे। आई, अब ये बता ते कहाँ हस, रात के रात कहाँ घूमत हस ते हा? तोला खोजत हूँ गा। हैं? तोला खोजत हूँ। मोला खोजत हा? हाँ। त ते कैसे जात रहे संग हे में पान ठेला में? साला घेरी बेरी गुटखा लेथस, पूरा पैसा ल बर्बाद करत हस मोर। कतका बेरा? हैं? कतका बेरा? कतका बेरा करत हा? दिमाग खराब मत कर, दे दूं मैं, हाँ। ले तो मार। मार कथे तहन साले कुसियार कस सुखा जथों भाटो। दे दूं का? जमा दों? ए, वइसने वइसने मत समझबे। मोर भाटो मन तैयार हे, मोर बहू आने बा। लान ले जा। लान ले मत कह, ओतका कमात हों, समझ में नहीं आत हे लड़की। कतका कमात हा? का देता मोला? ए, ए, माँ, तू तो रक्षा करनी वाले माँ, गुटखा फेंक दे ना माँ। साला इतना करे हो तो करधन कहाँ के रे, ले बता। मोर मइके के। अरे बाप रे, हाँ, डालडा ल देहे नहीं जानत हों। एकदम चिल्लात हे मइके के डौका कहिके। हव ना? ए, कंगना कहाँ के? मोर मइके के दई। ये माला कहाँ के? मोर मइके के। बाली कहाँ के? मोर मइके के। चूड़ी कहाँ के? मोर मइके के। अउ टूरा कहाँ के? मोर मइके के। माँ, ये तो, तब मोला उसने नहीं कहा था भैया। अरे बाप रे, अब उसने नहीं कहा था भैया, अब डौका भाई। ए बहिनी, राखी बांध देना। उसने नहीं कहा था बाबा, उसने नहीं कहा था। ए, अब बाबा, साला भाई ले बाबा बन गए हो, हे भगवान। कोई थोड़ा देखत हे, कोन देखत हे तो बन जाए। तब मैं तोर भैया हूँ, आ, तो लुल्लू खिलाहूँ। दिमाग खराब मत कर। साला नहीं। ते हा दिमाग खराब करत हव, डोकरी संग किंजरत हे ताऊ। ये दे, अब ते हा रमन संग किंजरत हस ता? हमन नहीं किंजरत हन, ते हा डोकरी संग किंजरत हे। रमन नहीं आ रहिस का? रमन भाटो? नहीं आ रहिस हे। अब अशोक हा? वो तोला पूछे आ रहिस हे। अब भोज यादव आ रहिस हे, निमंत्रण दे बर। तोला पूछे आ रहिस हे। हैं? तोला पूछे आ रहिस हे। अरे मैं तो खुद नाचा वाला मन साला काम उसे में परबे, नाचा चलत हे, म्यूजिक बजत हे, डांसर के पता नहीं है। का करों साले, मिही निपटा मुजरा के चक्कर में 800 रुपया कमाए हूँ। दे न ता। दे न ता। मैं बार बार कहे हूँ ना, मात्रा माँ कसम तोर दांत बहुत अच्छा लगथे मोला। जानी जी, जिसके घर शीशे के होते हैं, उसके घर में ढेला नहीं मारते। तोरो तो मुँह पूरा करिया दिखत, दांते ह भर दिखत हे। हैं? अब मैं बता देत हूँ, अभी जाना है ना जल्दी, अभी कार्यक्रम शुरू हो गए हे, अउ मोर बार बार, बार बार फोन आत हे, हैं? बार बार सरपंच फोन करत हे मोला, अउ तेहा कहत हस, ते मया नहीं करत, वो नहीं करत, ये नहीं करत कहिके, कोई मत कबे। करथस मोला मया करथस? ले, नहीं करों त का पड़ोसी कर। ते तो डोकरी के चक्कर में परे रहथा दिन रात। माँ कसम, चंदवा कसम हे। मोला झूठ बोलबे? लेकिन ये मझली मन रात के ते एके झन मत जाए कर, मोला खराब लगथे। कैसे जानथा? हाँ। ए खोपली के तीरे तीर में भारी भलवा हे। अब भलवा के अध्यक्ष वो दे, मोर भांटो हे। हव, त मैं कथों, ये बाग नदिया रे गोरी झंझा मझनिया रे बाग नदिया, बाग नदिया रे टूरी झंझा मझनिया रे बाग नदिया। ये रे गे रायपुर धमधा के गोरे गोरे रायपुर के तोरे तोरे बाग नदिया। ताल बुलबुल टूरी राधे रे के रसा, ताल बुलबुल, ताल बुलबुल टूरी राधे रे के रसा, ताल बुलबुल। ए भाई वो ये जोंधरा भौजी राखे जाए, भाई वो ये जोंधरा भौजी राखे जाए। ए बस्तर के हरी सुआ, बस्तर के हरी सुआ, बस्तर के हरी सुआ, खोली खोली खाए रे। लाल बुलबुल, ए, लाल बुलबुल टूरी रांधे दे मेरा स्वाद, लाल बुलबुल, लाल बुलबुल टूरी रांधे दे मेरा स्वाद, लाल बुलबुल। सुन ना। का हे, मोला सरपंच फोन करत हे बार बार। अब मोला जाना हे। हाँ, नाचा वाला मन के स्थिति खराब हे, मोला पहली से पता हे। हाँ, ओकर मन के व्यवस्था के लेके आना हे मोला भाई, ठीक हे? लेकिन ते सीधा जा, अउ गाड़ी वाला मन जाबे का भांटो संग? काबर जाहूँ मैं ओकर संग में? नहीं, ठीक ठाक लगत हे। मैं रेंगत चल दूँ। ए, रेंगत मत जाबे। तो का मैं जाहूँ? मोर बर स्कूटी ले हा? स्कूटी नहीं ले हूँ, लेकिन भांटो आवाज से ले हे। अउ भांटो काय काय जानथा? हाँ। ये चिन्हा मांगे मैं देह मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। चिन्हा मांगे मैं देह मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। मैं तो जानत रहेंव, तैला मांगे मोर, मैं तो जानत रहेंव, तैला मांगे मोर दिल मा। अरे! टाइम नहीं है, जाने। वो कहाथे नाचा वाला मन, साला मन ठीक नहीं करत हे। मोला पहली कहे जा कोतवाल ते चमकाबे, ढंग से नाची नाची हमर खोपली गांव में, अइसन आधा पेमेंट देबो कहाथे। हाँ ना, ठीक है, मैं जात हों को, दोनों झन जाबो का, मोर डर लागथे वो। चल ना वो। हैं? काबर डरात हस ते? मैं तो हावंव। तोर तो आधा गुटखा में परेशान हूँ। सहरिया टूरी सन करे बिहाव जी के काल हो गे। सहरिया टूरी सन करे बिहाव जी के काल हो गे रे। काल हो गे रे, जंजाल हो गे ना। काल हो गे रे, जंजाल। माँ कसम भांचा, का बताओं भांटो, तिही साले सुटकू रेंगे हस, हैं? ले न मोरो इज्जत के सवाल हे, ले न चला ले केहे हस, ये दे चलात हों। हाँ, बर्तन ल मैं मांजों, हैं? अइसने बनथे, तोर इज्जत के नाम से ला रखना पड़त हे। सहरिया टूरी सन करे, बिहाव जी के काल हो गे। टूरी सन करे, बिहाव जी के काल। सुना, ते अगवा ना भाई। मोला का हे, नाचा वाला के अध्यक्ष से मिलना हे। बेटा संतोषी माँ नाच पार्टी खोले हे, ढंग से चलाना हे। ठीक हे, काबर 10 एकड़ दे हे, हैं? खोपली वाला मन, ओकर इज्जत रखना हे ना। हाँ। और लेकिन जाबे, सीधा जाबे, वो बगल वाला अशोक भैया ल बस मत देखबे, यहाँ जलथे, यहाँ जलथे। मैं नहीं देखत हूँ भाई। हैं? मैं नहीं देखत। कोई ठिकाना नहीं है। साले वो देख ना। हैं? वो दे, कहा था वो कहा थे। सुना था? मैं कहि देत हों तोला, तैं देखे ला आबे वो हमर खोपली के दसरा ला, देखे ला आबे ना, तैं देखे ला आबे वो हमर खोपली के दसरा ला, देखे ला आबे ना। ए, जनी तने आबे, जनी तने भुलाबे, जनी तने आबे, जनी तने भुलाबे, ए खोपली के दसरा ला। ए, रुक, रुक, एक हमर गांव साफ सुथरा रहना चाहिए। और ये सब्जी वाला हो, साफ सुथरा बेचना है। ए भैया, मिठाई वाला, 3-4 दिन के मिठाई नहीं चले, साफ सुथरा बेचना है। तैं देखे ला आबे वो हमर गाँव के हरिया ला, देखे ला आबे ना, देखे ला आबे वो हमर गाँव के दसरा ला, देखे ला आबे ना। ए, पोखरी साहू गोरी, नामी हवय मोर ओ, सिंहपुर झला पिरानी, उही मोर गाँव ओ, सिंहपुर झला पिरानी, उही मोर गाँव। गाँव के दसरा ला देखे ला आगे ना। ला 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 ला। हेलो। पोखन कोटवार कौरलेश ला मंच में भेजे कि वहू ल लेके चले गे हे।